काजल, क्यों रो रहे हो? बाबू। हैं? ताऊ जी ने मेरी इज्जत पै हाथ गेरण की कोशिश करी। अरे, हाँ, खड़ा हो। हाँ भाई। नीच, तन्नै शर्म नहीं आई? मैं तन्नै के सोच्या करता? के कर? भगवान बणा राख्या था, के कर लिया? मन्नै कह्या करता, दारू पी के आवे, देख ले, के कर राख्या है। अरे, अरे, कम तै कम नू तो सोच लेता, तेरी बेटी जिसी सै या, इस घर की इज्जत सै। भाई, मन्नै माफ कर। बाबू, आज आप घर नै कोनी थे ना, जब मौके का फायदा ठाया है, दारू पी के आए हैं। अर नजर तो इनकी पहलां ही खराब थी मेरे ऊपर, बस मन्नै कदे आप तै बताई ए कोन्या। मखा के बेरा के सोचोगे। अर देखो, मेरी चुप्पी का यो सिला मिल्या मन्नै। तू चुप हो जा स्याणी बस। अरे बाबू, इब बता, के करेगा इसका? हनुमान, राम था तू मेरे खातर, पर तेरे भीतरले में एक रावण बैठ्या सै, मैं पहचान क्यों ना पाया रै। अरे थू है तेरे ऊपर, जो मन्नै तू भाई मान्या, आज मन्नै अपणे आप पै ग्लानि आवै सै अक अपणे दोनों का एक खून सै। बाबू, इंतजार किस चीज का कर रहे हो? इन्हें इस घर से काढ दो। मेरे भाई भी इस घर में ना रह्या जा, अगर ये रहेंगे तो। भाई, मन्नै कोनी या गलती, मेरे तै कुकर होई है, मन्नै माफ कर दे। अरे नशे में भी आदमी इसी गलती क्यूकर कर सकै है? खड़ा हो ले। आड़ै तेरा रहण का कोई अधिकार कोन्या। लिकड़ आड़ै तै। मन्नै जिंदगी में कदे अपणी दोबारा शक्ल मत दिखा दिए। भाई, मन्नै माफ कर दे रे। मन्नै बेरा कोनी के होया मेरे तै। डिम्पल, इन्हें मेरी आंख्यां दूर कर दे रै, ना मेरे हाथां इसका खून हो जाएगा। भाई। मान मेरे भाई, मान जा। हो रही है बात। ऐसे रूठ के ना जा, दिल तोड़ के, जान चली जाए जिस्म से, भाई जाए नहीं भाई को छोड़ के। बाबू, संभालो अपना आप। मेरे विश्वास का खून कर दिया। ज्यादा विश्वास दगा ही करेगा। एक भगती ऐसी चीज जगत में, भगती ऐसी चीज जगत में, भजन करे उन्हें बैधी के। हरि कीर्तन वो गाए जाते, यो मैल गात में वो के भी के। संतोष बराबर धन कोन्या, संतोष नहीं उड़ै हो सै भी के। भजन करे तै मोक्ष मिले भाई, मोक्ष मिले फेर भी के। भजन करे तै मोक्ष मिले। रजनी, तेरे बाबू ने न्यू के करया? के कर दिया? बाबा बन गया। हैं? कैसी बात करण लाग रहे हो? सोच समझ के तो बोल्या करो। यार, सोच समझ के बोल रहा हूँ मैं। डिम्पल का फोन आया था मेरे धोरै, और उन बातां तो एक महीना हो लिया कि वो तो बाबा बन गया। अच्छा, साची है या बात? तुमने बेरा काढ़ा ना अच्छी तरीके तै? हाँ, हाँ, मन्नै बिल्कुल कंफर्म बेरा है। जदे मेरा बाबू मेरे ते बात कोनी करण लाग रहा है। कितने दिन हो गए फोन मिलाऊं उस पे, ना मन्नै नू बतांदा कित है कित नहीं, ना मेरा फोन ठांदा। पर या बात बणी क्यूकर, क्यों गए हैं वे? ते भाई, इस बात का मेरा कोई जिक्र कोनी, पर हाँ, जब तू कहे तो मैं तेरे बाबू का बेरा पाड़ सकूँ हूँ। जब मेरे बाबू नै मेरी कोनी, तो मैं बेरा काढ़ के करूंगी के? जे उन्हें मोह ममता होंदी, तो वे फोन करके एक बार नू तो कहंदे कि हाँ बेटे, या बात है, अर नू नू करके मन्नै जाणा पड़ेगा। छोड़ो, जब एक बाप के दिल में अपने आप तड़प होवेगी ना बेटी ते मिलण की, तो वो अपने आप बाज आ जाएगा। देख, बेरा कोनी वो इब किन हालातां में है, पर तू उन्नै गलत ना समझे। वो तो आमी सामी बात होंगी ना, जब बेरा लागेगा ना। हाँ, तो अंदाजा ना लगाया करी, कोई बात कोनी, मैं पता करूँगा, ठीक सै? तू आराम कर ले। बेटी के घर बाप का आणा हो सै दुख बीमारी में। के हो गया? हंसण लाग रहे हो तो पता तो थारते होगा ही। अच्छा, मतलब खुशखबरी है? हाय, कब? दूसरा महीना चल रहा है। और मेरे तै बताई भी नहीं तन्नै। जणा तम तो बहुत टाइम दो हो मेरे ते, मेरे धोरै बैठो हो, 24 घंटे काम काम दिखे है तमने। एक और शिकायत, ये रही शिकायत मेरा पेंडा कब छोड़ेंगी? शिकायत ना कर रही, आप ते बता रही हूँ कि आप इतने बिजी रहो हो जनाब। कोई बात नहीं, इब तेरा पूरी तरह ख्याल रखूंगा। नन्हा मेहमान जो आओगा। ना ना, ख्याल नहीं रखना, बस थोड़ा सा घर का काम कर दियो, कपड़े धो दियो, सुबह को झाड़ू पोछा कर दियो और शाम को फिर मेरे पैर दबा दियो, बस बहुत है। इतना सारा काम? नू कर दूंगा तेरे खातर। ओहो, रहण दो, बाद में माँ जी बेरा के चीज कहेगी, नू कहेगी लुगाई का गुलाम बनता हांडा है। एक और सुणूंगा भाई माँ की तो। ठीक सै। माँ तै बता दे। तो बता दे ना। आप बता दो ना, मन्नै शर्म लागे। अच्छा, ये लुगाइयां की बात है ना, आपस में लुगाई करती अच्छी लागे। माँ के सामने मैं कहूंगा कि माँ, वाह। बावला, नू भी तो कह सके है, माँ तो दादी बनने वाली है। तो तू इंग्लिश में बोलेगी? मैं ना कहूँ, तमने कहना तो कह दो। ठीक है, मैं कह दूंगा। हाय। रजनी। हाँ माँ। यो के सुणन लाग रही हूँ मैं? हैं? क्या सुन लिया माँ? कुछ गलती कर दी के मन्नै? अब बावली बेटी, गलती के करे थी? खुशखबरी दी है मेरे ती तो कि मैं दादी बनने वाली हूँ। मेरा भी मुँह माथा फूक दिया करो, इसे घर में रहूँ मैं भी। कम तै कम मन्ने तो बता देंदी। माँ, फिर तो मैं भी चाचा बनने वाला हूँ। हाँ बेटा, तू भी चाचा बनने वाला है। कुद कुद का, हाँ? अपना घर में तो मौज सी हो जाएगी। ये भी बहू का आगे ना जाइए, कदे गेर दे परछाई। माँ, पहली भी भाभी थी मेरी, उनका आगे भी आया करता, उनका कितने मेरे तो डेढ़ होए। हाँ, ये भी इसका परछाई ना गेर दिए तो तू दूर रहा कर इस बहू तै। घर तै काढ दे तू, देख ले भाभी। ना ना देवर, मैं तो खुद नू चाहूँ कि तेरे जैसा बालक हो मेरे। ठीक सै बेटी, भगवान ने चोखी सुन ली। पोता सा दे देगा ना तो गंगा नहाई हो जाऊंगी मैं। अरे का ना बोझ भार नहीं ठा लेगी कती भी, बता दी है तेरे ती। काम मैं अपना आप कर लूंगी, मेरा आडा कोनी पाट रहा। सारा काम मैं कर लूंगा भाभी, माँ ती भी ना बताइए। पोछा मार लेगा ना? जमा, ना कर दूंगा फिर से ना माँ। ठीक सै फिर तो। हाँ, देख, फिर तना मेरी बात तो सुन ले कुत्ते। हाँ। फिर तना जो करी ना मुक्का मारी के 500 रुपये दिए थे ना? हाँ। छोरा होगा जब तना 2100 रुपये दिवाऊंगी मेरे बेटे ने। पक्की कह ना माँ? पक्की कती। काम करया कर इसका आगा आगा भाज भाजी बे। कोई ना भाभी, तू बता दिए काम मैं सारे कर दूंगा। और फिर छोरा ने भी मैं नू खिलाया करूंगा, गोदी में लेके। ओडे हंडा के लाऊंगा। ओडे तू हो जाएगा, ओडे छोरा। देख ले, माँ ने तो ये टोंट मारने भाभी हरदम। कोई बात नहीं देवर, मैं हूं ना तेरी गेले, तू टेंशन ना ले। तुमने भड़के कोनी। ये देवर भाभी मारेंगे धरती मुद्दी, तेरे तो बता दी है। अच्छा। डिम्पल, या किसकी गाड़ी लिया है? अपनी है। क्या जरूरत थी भाई? आन जान में दिक्कत होया कर दी, ले आया। और इसके खर्चे वे कौन पाड़ेगा? कौन पाड़ेगा? जो ले आया है वो पाड़ेगा। क्यों नास की राही पे उतर रहा बेटा? घर में मोटरसाइकिल रही, कित आणा जाणा रहा तक मांग लिया पड़ोस में तै, या जरूरी था ल्या खड़ा करना खर्चा? क्यों? अच्छी बात कोनी, खुश होना चाहिए आपने। अरे खुश तो जब होता, जब अपनी कमाई की लेके आंता इसने। दारू पी के तेरा भरोसा कोन्या, इन्हें कद ठोक के पाओगा। उल्टा उल्टा ना बोलो बाबू, इब लेके आया हूँ, पहले रोणा गेर दिया था हमने तो। काम इसे करे जा सै तू। अच्छा बात सुन। बोलो। रजनी का फोन आया था। के कहवै थी? एक खुशखबरी है। खुशखबरी? तू मामा बणन आला सै। अच्छी बात सै तो। तो एक काम करिए बेटा, बहुड़िया नै गैल ले जाके, अर एक बेरा बाड़ी दे आइयो जाके। ठीक सै, जा आवां, कोई दिक्कत कोनी, थम भड़क ना ल्यो। ठीक सै। वो काम म्हारा है। कै किल्ले यार? या 7.5 लाख की। बढ़िया, लगा अब। वो तो किस्तां पै है, भर दूंगा मैं आप। मेरे तै मत कहिए। कोनी कहूँ। हाँ भाई, थम आड़ै तेरी भाण का बेरा लेण आए थे, अक मेरे गेल घुळण आए थे? और के करां, सुखा दी जम्मा तन्नै या। क्यों सुखाण नै मन्नै हळ में जोड़ राखी है या? और काम इतना करावै है मौसी, तू देखिए, म्हारी छोरी इसी थी, आडी दिखण लाग रही है हाथां की। फेर थारे बस की बात सै ना, तो अपणी नै ले जाओ, पाल दियो झोटी, खुआ खुआ के घी दूध। न्यू क्यूकर ले जावें, ब्याह राखी है इस घर में, ठीक है? ट्रक भर के दिया था, इस्से का घर है यो, अर आड़े रहवैगी, न्यूए कोनी दे राख्या इतना धन। ओहो, धन देणिए, देखे कोनी सै, जो था वो तो आपका नाम करवा लिया थमनै सब किमे, दिया था ना ट्रक भर के नै। फेर प्रॉपर्टी तो भाई भाभियां की होया करै, छोरियां को कौन देण लग गया? क्यों, बेटियां के नाम कोनी होंदी? भतेरे करवावां सां, पर थारे तो आग लाग रही है खुद कै। ये तो मौसी थारे लक्षण होंगे, थारे खानदान में होंदा होगा यो काम, म्हारे में कोनी होंदा। भाभी, कम तै कम न्यू तो देख ले, तेरे तै बड्डी लागै है वे। अर थम क्यों बहस करण लाग रहे हो? मन्नै बुलाए थे के तम, कि थम मेरे नाम तै आके उरै लड़ो? तो रजनी, अपनी हालत तो देख ले, प्रेग्नेंट तू हो रही। ना, इसनै कोनी बेरा इस चीज का, थमनै बेरा सै, दुखी राखां हां। या लपना है असल में, नीचे की नीचे खा जाएगी तन्नै। वा कुछ भी हो, मेरी माँ है, ठीक सै? थम आड़ै लड़ाई करण आए थे या मेरा हालचाल पूछण? हम तो हालचाल ए पूछण आए थे, जो आ तेरी सासू टोंट मारण लाग रही है ना, ये बर्दाश्त कोनी होंदे। नहीं होंदे ना बर्दाश्त, तो उरै तै चलते बणो। किसे नै न्योंदा दे कै बुलाया कोनी था थारे ती। देख लिया जी, या इज्जत है अपनी। ना। सोच ले, के कहण लाग रही है। सोच राख्या है, जा उरै तै। तो दोबारा है ना, उस दहलीज पे कदम भी ना टेक दिए, तन्नै बता के जाऊं हूँ। क्यां नै कदम टेकण द्यो भाई इब इसनै, इब सब किमे मुट्ठी में कर लिया, बणा दी बेवारस या। हाँ मौसी, तन्नै तो नाश कर राख्या है। अर रजनी, न्यू सोच के कोनी आए थे, अक आड़ै आके न्यू बेइज्जती करेगी तू म्हारी। चल स्याणा। ना तेरै के गोली मार राखी थी मन्नै, हैं? ये बुलाए तन्नै? माँ, मन्नै ना बुलाए, अर ना मन्नै इनके आगे किमे कह्या। फेर के धक्के खाण आए थे मेरे घर नै ये, जब मन्नै देख कर राजी नी, क्यां खातर आए थे? मन्नै के बेरा माँ, मन्नै कौन सा फोन करया था? भूखी मार रखी तू तो, फांसी पर लटका रखी है। प्यारे। देखी कोनी इसी भाई भाभी आली। ओ रोए सांसों की सरगम, ओ निस दिन तुझे पुकारे मन हो, ओ बाबुल प्यारे। अरे के बात होगी, बताओगा? न्यू भीतर नै खींच ल्याए मन्नै। तो बाहर नै बताण की बात तै कोनी, आड़ै आके बताऊं। बोल तै। उस तेरी लाडली नै नाक कटवा दी बाबू। क्यों? क्यों के, अपनी सासू की टूम चोरी कर ली। ना ना, खामखा गलतफहमी हुई होगी उननै। उसकी सासू बताती बताती रोण लागी म्हारे आगे, इतनी दुखी हो रही थी। अर सारे गाम में, सारी गाल में न्यू हो रही है, भाई फलाणे की बहू नै टूम चोरी कर ली। ये संस्कार थे के उसके पाछे नै, ये संस्कार दिए थे के? के कर लेते हम, न्याड़ नीची करके आए हैं। या तो है हम आगे, ना तै तो उड़ै मरै रे, ये बात सुण के। मरण आले काम में थे स्याणा, हम क्यूकर आए हैं, दिख्या है ना। लिकड़ती हाण, घर तै लिकड़ती हाण भी शर्म आवै थी हमनै, आंख्यां में तै आंसू नहीं डट रहे थे मेरे तो, इतनी शर्म महसूस हुई है। बेटी, सच में भी यकीन ना होण लाग रहा अक मेरी बेटी रजनी इसा कर सकै है। तेरी कड़ै बाबू, हनुमान की। जिसा बाबू उसी बेटी, रंग तो दिखावैगी। मैं तै न्यू कहूँ बाबू, उस धोरै फोन भी मत कर दियो, जो अपनी इज्जत बचाणी है तो। हमनै क्यां ती करणा है, जब उसनै इसा एक काम कर दिया, तो जी ढाळ उसका बाबू म्हारे खातर मर रहा है, उसनै ही मरी मान ल्यांगे। मान ल्यांगे नहीं, मान लिया आज तै। बता, उस खातर क्यां की कमी छोड़ी बाबू हमनै? आगे तै आगे सारा सौदा राख्या, सब किमे हाथां पे पाली थी हमनै, इतना प्यार दिया, जणू म्हारी बालक सै छोटी। अरे मन्नै जरूरत, कदे नणंद नहीं मानी वा। जरूरत थी तो म्हारे पै मांग लेंदी, चोरी करण की क्या जरूरत थी उसनै? इसे बात का तो फायदा ठा रही है बाबू वा। अक उड़े तै भी जोड़े जाऊं अर आड़े तै भी ले जाए जाऊं सारा सामान। बड़ी मुश्किल तै उड़े राखी है, ना तो न्यू कहते थारी नै गेली ले जाओ। सही करया बेटा, जो उसनै आड़ै नहीं लेके आए। अर ध्यान राखिए, आगे तै वा मेरी आंख्यां के स्यामी नहीं आणी चाहिए। जिस तरह उसका बाप इस घर तै धक्के मार के काढ्या था ना, कदे वा भी मन्नै लिकाड़नी ना पड़ जा, क्योंकि यो दिल भाई का तो दर्द सहन कर गया था, पर बेटी का सहन ना होई। कोई ना बाबू, इसी नौबत ए ना आण द्यां जो वा इस घर की दहलीज पे पां टेकै। मेरा हरा भरा इज्जत का रूख, तेरी एक चूक तै झड़ जागा। संदीप। हाँ। एक काम कर। और लेणा आ गयो, सक्या कोनी है? बात पूरी सुण्या कर। मन्नै तो बेबे नै लिया, घर नै सौ काम हो जाएंगे। भाई देख, मेरे बस का कोनी जाणा। के एक बै कुहाली अर के दो बै। क्यों वो चार तो बैग ठोक के ल्यावैगी? यार, ई रिक्शा की ढाल मन्नै लाद देगी बैगां में। पिंटू लिया जाइए, गाड़ी लिया जाएगा। बसां में 200 रुपये लगेंगे, क्यों 1500, 2000 और लगावै है? ये तो चाचा बन रहा है, थोड़ा बहुत तो खर्चा कर सके है। चाचा पक्का बन रहा हूँ भाई, पर खर्चा कोनी होगा अपणे पे, देख। देख संदीप, तेरी भाभी नै हॉस्पिटल में छुट्टी दवा के ल्याऊंगा। भाई साहब, मेरा टाइम ना लागता। चलो ठीक सै भाई, मन्नै जाणा पड़ेगा बसां में। लाद देगी बैग, लाद दी जाएगी, तो आंट का मोल है, ल्याणी पड़ेगी छोरी। ये वही बात। और हाँ, मेरे पर्स में तै रुपये ले जाइए, तेरे तै खर्चा ना हो तो। अरे वा बात कोनी, खर्चा तो मैं भी कर दूंगा। रजनी, ले नै दूध प्या दे नै बेबे भाई नै, भूखा है यो। परै नै सरक थोड़ी। ले, लेटा लेता हूँ। ए माँ, देख कितना सुथरा है, मेरे बरगा है कती। तेरे पै जावैगा यो मिड्डा। गेर गई थी ना परछाई। भाभी, किमे खाण का जी करे के, के बणाऊं? ना जीजी, इबे तो किमे जी कोनी करदा, इबे तो दर्द हो, मैं थोड़ी देर आराम करना चाहूँ। अजवाण ल्या दी उबाल के, वो काढ़ा बणा दूंगी थोड़ा। ना ना माँ, इबे मन कोनी करे किसे भी चीज का। किमे ना खाओ पीवेगी तो जान क्यूकर आवेगी तेरे में? वो भी परेशान तो हो रहा है यो, हैं? घी घ्याऊ तो तन्नै खाणा कोनी ना, और तो किमे खा ले बेटा। ठीक सै माँ, जो थारा जी करे वो ला दो। थोड़ी खिचड़ी बणा दे, दाऊं कूट काट कै, अदरक अदरक अर लहसुन लुसुन गेर कै नै छोंक दे उसनै। बनाऊं माँ। वा सेधा कोन्या की। अर खा लिया कर किमे, जब खाट में तै उठेगी, न्यू कोनी उठ्या जा, कदे पाछै सासू नणदां नै गाल बकै के मेरी तो गौर ए को करी नै। अर ये सारी बहुआं की रिवाज हो है, कितना ही किमे कर ल्यो, सासुआं नै उलाहणे दे बिना रह कोनी। म्हारा किमे कोनी करया, म्हारा किमे कोनी करया, पाछै मेरे ती उलाहणा दिया नै, फिर ध्यान ला लिए तेरा। चाले, बणा दे किमे। ठीक सै, इन्नै दूध प्या दे अर सुआ दे, कई बार होगी इसनै। राम राम भाई। क्यां की राम राम? अरे के करण आई तू? आए, नू क्यूकर आगी तू? क्यूकर आगी? मेरा घर सै, मैं आ भी ना सकती? कौन सा घर तेरा? तेरा घर हो जा लिया, इब कोन्या तेरा घर यो, इब तेरा घर वो है जित तू रहण लाग रही है। किसी बात कर रहे हो तुम? बस जी, आप तै मैं बात नहीं कर रही, तो आप म्हारे मामले में ना बोलोगे तो ठीक रहेगा। भाभी। या कौन है? या कौन? हमनै के बेरा कौन है? या म्हारे खातर उस्से दिन मर ली थी, जिस दिन इसनै म्हारे तै नू कही थी, थम चले जाओ आड़े तै। देखो, चाचा, राम राम। तेरी हिम्मत किस तरह होगी इस घर में आण की? जिन पायां तै चाल कै आई है ना छोरी, उल्टी चली जा। देखो जी, वा एक गलती थी और उस गलती नै भूल के आगे बढ़ांगे ना, जब रिश्ते चलेंगे। जिनकी रगां में चोरी, छल, कपट भरया हो ना, उस जगह मन्नै रिश्ता राखणा कोन्या। कैसी बात करण लाग रहे हो चाचा थम? इसा के झूठ कपट कर दिया हमने, जो थम हमने इतने बड्डे बड्डे बोल बोलण लाग रहे हो? मेरा नाम अपणे मुंह पे लेण की जरूरत ना सै। म्हारे खातर तू मर ली, थारे खातर हम। लिकड़ जा आड़े तै। चली जाऊंगी चाचा मैं आड़े तै, अर कदे आऊं भी कोनी, लेकिन एक बार मेरे बाळक का मुंह तो देख लो, इसने पुचकार तो दो। मेरा कुछ ना लगता यो। म्हारे सारे रिश्ते तो उस दिन खत्म हो गए थे, जब तेरे बाप ने वो कांड करया था। कर के दिया मेरे बाबू ने, मन्ने नू तो बता दो, ना तो मन्ने नू बेरा चाल्या कि वो घर छोड़ के क्यों गया अर क्यों वो बाबा बण्या। अर तो बस मन्ने एक आस है कि मन्ने नू बता दो मेरे बाबू ने के करया है, जिससे तमें इतनी नफरत होण लाग रही है। तेरे बाबू ने, तेरे बाबू ने रजनी इतना घटिया काम करया, उसने मेरी इज्जत पै हाथ डाला है। मन्ने बताती हाण शर्म आण लाग रही है। के बोलण लाग रही है भाभी तू? मुंह संभाल के बात कर। मेरे बाबू पे इल्जाम लगावे है तू? सुन ली सच्चाई, होया दर्द? अरे म्हारे ऊपर तो बीती थी, नू सोच म्हारे ऊपर के गुजरी होगी। जिन दो भाइयां में एक दूसरे की जान बस्या करती, इन हाथां तै धक्के मार के काढ्या उसकी करतूतां के कारण। ना जी, वे इसे माणस ना थे, देवता माणस थे वे तो। हाँ, अरे चाचा, तम क्यूकर यकीन कर सको हो मेरा बाबू इस तरह का काम कर देगा? कदे भी कोनी। अपणी आंख्यां देख्या था मन्ने, ना मन्ने विश्वास ना होता। चाचा, कदे कदे आंख्यां देखी भी झूठ हो जा है। तम तो मेरे तै उम्र में बड्डे हो, तमने तो इस बात का तजुर्बा होणा चाहिए ना। रजनी, तेरे सिर की कसम, उस राम जिसे इंसान के भीतर एक रावण छिप रहा था। अर उसने यो घटिया काम करण तै पहले एक बार भी नहीं सोची अक वो अपने घर की इज्जत पै हाथ डाल रहा है। इब तू खुद बता दे, इसे घटिया आदमी की औलाद मैं अपने घर ना बड़ण लेण दूंगा? चली जा रे तै। सारे रिश्ते नाते खत्म हो लिए थारे म्हारे। अर जै इब भी यकीन नहीं होता तो जा, वो पड़ा उस डेरे में, पूछ ले जाके उससे। हे रे देखूं बाट पाटड़े पे मेरे, भात भरण कुण आवेगा। मैं रो रो पागल हो जांगी, मेरी कौण चूंदड़ी ल्यावेगा। तेरी बाट में खड़ी सूं रे, मैं तो तेरी बाट में। हाय, तेरा बाप कोनी आया के? माँ, तन्ने तो सारी सच्चाई का बेरा ही है। मेरा बाप मंदिर में जाकर मोढा बण। तो तेरा बाप तो मोढा बन गया, इब मैं कौन सा कुआं में डूब के मरूं? हाँ, मन्ने इतना खर्चा कर रखा मेरे पोता खातर, वो क्यां तै कोनी आवे, धरती में टिक रहे उनके। तो मैं के करूं, मैं कित तै लेके आऊं? तन्ने बेरा है, उन्हांने धक्के मार के बाहर काढ दिया मेरे ती। इब क्यूकर उनकी दहलीज पर चली जाऊं मैं? तो मन्ने इस बात का कोई मतलब कोनी। दुनिया ने के मुंह दिखाऊंगी मैं? मेरे मेहमान रिश्तेदार सारे आवेंगे गली मोहल्ले के, के कहूंगी, इसके छुच्छे किए कोनी आए, धक्का तो रुपया लगा रही हूँ मैं। हाँ? के बात है? माँ, इसमें मेरी के गलती है? सवा महीना पर रुपया जब लगाया जा है, जब पीलिया लेके आणी हो। मन्ने पहले कह देंदी, मेरा मुंह माथा फूक देंदी, मैं टाल कर दूं और खर्चा करण की। ए माँ, क्यों भाभी ने इतनी लड़ा है? डट जा इब। क्या डट जाऊं? क्यों जी ना रही बेचारे के, डट जा इब इसने। जिस दिन की इस घर में बड़ी थी ना, उस दिन की छाती फूकै है या। कोई ना चाल इब, क्यों गेल पड़ रही इसके सारी हाण? पड़ रही सै गेल, उन्हें कह दिए। बस भाभी। और छुछक लेके बड़ा है, बस ना तो बड़ नहीं जाएगा। हाँ। एक भक्ति ऐसी चीज जगत में, भक्ति ऐसी चीज जगत में, भजन करे उन्हें बैठी के। के करया बाबू तने यो? शर्म कोनी आई के तने? वा भी तेरी बेटी है, जिसी मैं हूँ, और उसके ऊपर तन्ने। बेटी, भगवान की सौगंध खा के कहूँ हूँ, मन्ने कुछ नहीं पता। तू भगवान की सौगंध खा ले, उसने मेरी सौगंध खा ली। किस पे यकीन करूं मैं? आज तक वा गुत्थी मेरे समझ में ना आई। होया तो के होया, अर इतना ज्यादा मैं किस तरह बहक गया? हर रोज इस लाल लंगोट आले तै मेरा एक ए सवाल रह है कि उस दिन मेरी बुद्धि पे वो पत्थर किस तरह धरा गया। अर बेटी, तू तो मन्ने समझण की कोशिश कर। के समझूं मैं तन्ने? के समझूं? तू तो बाबा बन के बैठ गया, पहन लिया यो भगवा बाणा। मैं किसके दर पर जाऊं? कित जाके इंसाफ मांगूं? कित जाके मैं न्यू कहूं कि मेरे घर में छूछक लेके आ जाओ? छूछक? मैं नाना बन गया? मत नाम ले अपनी गंदी जुबान तै उसका। अर मेरे बाहर आणे की तेरी कोई जरूरत कोनी। मैं जैसी भी हूँ, ठीक सूं। तेरे आगे हाथ जोड़ के विनती है, जो पाप तन्ने कर दिया ना, उन्ने दोबारा ना दोहराइए। रजनी, मेरी बात समझने की कोशिश। समझ रखी है बात। आज तो तू मेरे लिए मर गया और मैं तेरे लिए। जब मैं मरा ए मान लिया था, फिर क्यों आई? मन्ने बेरा, मैंने गलती कर रखी है और उसकी सजा भी भुगतण लाग रहा हूँ। मैं तन्ने एहसास कराण आई थी कि तेरे पापां की सजा मन्ने मिलण लाग रही है। आज एक भाण के घर उसका भाई कोनी आ पा रहा छूछक लेके, सिर्फ तेरी गलती के कारण। माफ कर दे बेटी। कोई फायदा कोनी इन्हां हाथ का जोड़न का, और ना मैं कदे तन्ने माफ करूं। जो गलती तन्ने करी है ना, उस गलती की माफी तो तन्ने भगवान भी कोनी दे सकता, क्योंकि जो मैल तेरे अंदर है ना, उस मैल ने यो भगवा बाणा कोनी ढक सकता, कोनी ढक सकता। ईब करे जा गलती का पछतावा, ईब न कुछ भी हो सै। ईब करे जा गलती का पछतावा, ईब न कुछ भी हो सै। ना इब के मुंह लेके आया हाड़ै, शर्म कोनी आंदी तन्नै? अरे तेरी बेटी भी कोनी दिखी के तन्नै? मोड्डा बन गया तू, अर कमा के कोनी खाया जा था, या बोझ हो रही थी, काट दी रांद इसकी। दे जवाब बाबू, क्यों चुप खड़ा है? इनकी इन बातों का जवाब मेरे पर रोज रोज कोनी दिया जांदा। के जवाब देगा यो? है जवाब देण जोगा मन्नै? क्या? माँ, आराम तै बोल ले, घर नै आ रहा, इज्जत कर ल्यो। क्या इज्जत कर ले इसकी, मोड्डे की? सै इज्जत करवाण जोगा यो? सही कह है देवर, क्यों करेगी माँ इनकी इज्जत? और करा के है इन्होंने मेरे लिए? धक्का दे दिया जब तो ब्याहण ब्याहण का था, यो तो न्यू सोचा था कद यो टोकरा बोझ का उतरा मेरे सर पर तले। बस कर ना माँ। के बस करे? गली मोहल्ले ने के जवाब दूं मैं? अक ईका बाप खाली हाथ आ गया, छुच्छा कोनी लेके आया, हैं? मन्नै बेरा था, इसकी देहली पर कोए कोनी आवे। मैं ना आंदा तो भी मेरी बेटी ती सुणाया जांदा। कम तै कम मैं थारी देहली पर तो आ गया। फिर क्यों आया तू उरै? तेरे वजह से थोड़ी बेइज्जती हो रखी थी के गाल में कोई निकलण भी कोन देंदा, अपने धोरे बैठण भी कोन देंदे लोग। न्यू कहे है कि इसका बाप मोड्डा बन गया, पीछे तै रुक्के मारे है, ए मोड्डे की छोरी। के जवाब दूं मैं उनते? चला जा आड़े तै बाबू, चला जा, ना मेरी और बेइज्जती करवावे, जा। अरे शक्ल दिखाण आया सै। ना महाराज जी, कित्ते जाण की जरूरत कोनी। ठीक सै तू? हाँ, मैं ठीक हूँ। आड़ै किस तरह आया? मेरी भाण का पीलिया देण। भाई, मेरे तो खुद के भाई मेरी गेल्या खड़े कोनी होए, तो तू कड़े तै आ गया? मेरा रोड पे एक्सीडेंट हो रहा था, गिण गिण के सांस लूं था। खड़े खड़े देखो बेशर्मो, सहायता तो कर दो, इब तो इसकी सांस चालण लाग रही है। जब ये आए, इननै मैं बचाया, तो मेरा इतना अधिकार बणै है कि इस टाइम मन्नै आणा चाहिए। तो मेरी भाण ए हुई तू। अर आप चिंता ना करो, मैं सारा सामान ले आया। अर मौसी, और किमे चीज चाहिए ना, मन्नै बता दो, 1 मिनट में आ जाएगी। ना ना भाई, तू जो कुछ भी ले आया, सिर माथे, लेकिन मैं इस इंसान नै अपने घर कोनी बर्दाश्त कर सकूं। ले जा इसनै आड़ै तै। उसे गलती का भुगतान तो भोगण लाग रहा हूँ। अर बेटा, तेरी भाण का पहला छुछक है, सारे फर्ज पुगा गई है। नाता भाई बहन जैसे धरती गगन, दोनों ऐसे खिले सच में एक ही चमन। मेरा प्यारा है तू, मेरा सहारा है तू, मेरा प्यारा है तू, मेरा सहारा है तू। रो ना बेबे, मैं आ गया नी। मेरी खुशियों का प्यारे है चुप हो जा। तू अमन, मेरी चाय पाणी बना दे इसका खातर, छोरा खातर। चल, चल। प्यारे है तू अमन। बूंदाबांदी नै भी शाणा कति काम खराब कर राख्या है। रहो, चाल थाणा में। थाणे में? थाणा में। के हो गया जी? के कर दिया मन्नै? करया भी कोनी, रोड पे एक्सीडेंट करके उसनै अधमरा छोड़या। किसका एक्सीडेंट साहब? मन्नै कोई एक्सीडेंट कोनी करया। भाई, हमनै सारा सीसीटीवी में चेक कर लिया। साहब जी, गलती होगी होगी। अरे ये ना होंगे, कोई और होगा। के बेरा थमनै गलत किमे देख्या हो, ये इसा काम कर ए कोन्या सकते। म्हारी आंख धोखा खा सकै है, सीसीटीवी कोनी खा सकै। अर चालणा पड़ेगा। साले कुत्ते, मन्नै तेरे तै कही थी ना, मत ना पीवै दारू, करवा दिया ना कांड। बाबू, होगी गलती, हाथ जोड़ूं, मन्नै बचा ले। मैं कित तै बचाऊं? इब कानून अपने आप देखेगा, गलती करेगा सजा तो मिलेगी। बाबू, फिर भी ये थारे छोरे हैं, कुछ तो करो। साहब जी, देख लो कुछ हो जा तै, इकलौती औलाद है मेरी। भाई, जुर्म करया तो सजा भी मिलेगी। छक कै दारू पी रहा था यो। चल। बाबू, कुछ तो करो, आपकी जाण पिछाण तो होएगी थाणे में, छुड़ा ल्याओ क्यूकर ना क्यूकर करके, आगे ना करे यो, मैं समझा दूंगी। इस पे गलती होगी थी उस दिन, इसनै देख्या कोनी वो। इसका मतलब तन्नै बेरा था इस बात का? हाँ बाबू, इसनै मेरे तै बता दी थी आते, फिर मन्नै जाते ना बताई। मखा दब जागा मामला, पर मन्नै के बेरा था इसनै नू गिरफ्तार कर ले जावेंगे। किसे भी आदमी नै बिगाड़न में अर सुधारण में लुगाई का हाथ होया करै। आज तन्नै वा बात कति सिद्ध कर दी। मेरा मुंह माथा क्यों ना फूक्या जब तन्नै? फिर बाबू, एक्सीडेंट तो इसतै हो ही गया था। मन्नै के इसतै नू कही थी कि तू एक्सीडेंट कर आइए? दारू की वजह तै करया इसनै एक्सीडेंट तो, अर उस मारे तो मैं खूब लड़ाई करया करती। तै मिल गया ना फल बढ़िया आला, वो भी इब जेळ में पां पीटेगा। मन्नै तो भुगतना ही पड़ेगा औलाद सै। करूंगा वकील तै बात, बात बण गई तै। अच्छा रे, नू बण गई? कब? पुलिस लेगी? चल, हाँ, ठीक सै। के बात होगी जी? तेरे भाई नै पुलिस लेगी। हैं? हाँ। क्यों और किस बात पे? नू कह, जो तेरा धर्म का भाई ना था अक्षय, उसका एक्सीडेंट डिम्पल नै करया है। फिर आपनै किस तरह बेरा पाटा है? वो तेरा चाचा का छोरा ना था के, परवीन, पुलिस में। हाँ। उसका फोन आया मेरे धोरै, काजल का अर तेरे चाचा का तो रो रो के बुरा हाल हो रहा है। मेरा बहै आंख्यां तै नीर, आ जा रे मेरी माँ के जाए। रजनी, बेबे, तू आड़े किस तरह? मजबूरी खींच लाई भाई। के मजबूरी होगी बेबे? भाई, मैं अगर आज तेरे पै तै कुछ मांगू तो तू नाटेगा तो नहीं? किसी बात करे बेबे, तू मेरी भाण है, अगर जान भी मांगेगी, वा भी दूंगा। जान ना चाहिए भाई, जिस इंसान ने तेरा एक्सीडेंट करा था, वो मेरा सागा भाई है। मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, उसने माफ कर दे और उसने जेल में तै छुड़वा दे। तेरा सगा भाई है, पर पीड़िया टाइम तो कोई ना आया। बहुत बड़ी बात है भाई, के बताऊं तेरे ते मैं। बस इब तो मजबूर होके इतना ही कहना चाहूं कि उसकी जान बचा ले। ना बेबे, तू हाथ ना जोड़े, तन्ने कह दी ना, अर मन्ने बांध ली। कोई बात कोनी, जो उसने करया मैं भूल गया, पर तू घबरावे ना इबे। तू देगा ना मेरा साथ? दूंगा बेबे, जब भाण कह दी, उस तै ऊपर के रह गया? यही आस लेके आई थी मैं तेरे धोरे। कोई बात कोनी, तेरी आस कोनी टूटे, ठीक है? और आजा आराम तै, नीचे बैठांगे, घबराया मत करे। सजनी। भाई, भाभी, थम। रजनी, मेरी गलती माफ करण लायक तो ना थी, पर मैं तेरे ते माफी मांगण आई हूँ। अगर हो सके तो मन्ने माफ कर दे। के बात है? या क्यां तै माफी मांगे तेरे पे? के कर आई तू इसा? मौसी, बहुत बड़ी बड़ी गलती कर रखी है हमने, और फिर भी इसने म्हारा भला करा। इससे भली लुगाई नहीं देखी मन्ने। मन्ने इसा कुछ ना करया। जीजी, यो ही तो तेरा बड़प्पन है, इतना सब कुछ म्हारे खातर करके और फिर भी नाटन लाग रही है। क्या कहण लाग रहे हो तुम? किस बारे में बात करण लाग रहे हो? मेरे किमे भी समझ में कोनी आ रहा। रजनी, हम हर जगह गलत थे, लेकिन तन्ने जो आज मेरी खातर यो करया है, इस खातर मैं तेरे तै माफी मांगू हूँ। अरे नू तो बता दे गुरुदेव, के कर दिया इसने? बात ने खिचड़ी के ज्यूं घोलण लाग रह्या। मन्ने पुलिस ठा लेगी थी, जिसका एक्सीडेंट करया था ना, उस तै बचाया हूँ। मेरा फर्ज था यो, क्योंकि तू मेरा भाई था। इब थम आड़े तै चले जाओ। जीजी, किस माटी की बन रही है तू? हमने तेरे खातर इतना बुरा करया। मेरी वजह तै जो बाबू ने तेरे छोरे का मुंह नहीं देखा, मेरी वजह तै नहीं देखा। तेरी वजह तै? हाँ बाबू, मेरी वजह तै। मन्ने जो रजनी पे चोरी का इल्जाम लगाया था, वो झूठा था। चोरी? हाँ रजनी, चोरी। अर वा चोरी जो तन्ने कदे करी ही नहीं, जिसका तन्ने बेरा ही नहीं। उस दिन हम तेरे ते मिलण आए थे ना, हम तेरे ते मिलण ना आए, हम तो तेरे ते पीछा छुड़ाण आए थे। पर या मेरी सबसे बड़ी गलती थी। आज मैं अपनी सारी गलतियां का पश्चाताप करूं रजनी। मन्ने मेरी बेटी थारे सहारे छोड़ी थी, ताकि जो मन्ने कर रखा उसका पछतावा कर सकूं। और थामने के करया? चोरी का इल्जाम लगाया इस पे। सारी तेरी गलती हनुमान, तन्ने जो गलत करया था ना, उस वजह तै छोरी ने ये गलत समझण लाग गे। तेरे करे होड़ गंदे कर्मां की सजा तेरी छोरी ने भुगतनी पड़गी। ना बाबू, ताऊ जी ने कोई कर्म ना करे, वो भी मेरी ही साजिश थी। बुड्ढे, ईब ते तन्ने काजल की शराफत देखी थी, ईब तू मेरा कमीनापन देखिए। तन्ने तो मैं आड़े ते लिकड़वा के छोड़ूंगी, ना तो तू तो मेरी छाती फूक देगा। म्हारे ते तेरे खर्चे कोना निमटे, मेरे शौक कितने पूरे हुए थे फिर। ये देख, तेरा काम खलास तो मैं करूंगी। ताऊ। हाँ बेटी। लागे दवाई का असर तो पूरा हो गया। कानां सुनी और आंखें देखी कदे कदे सच कोनी होंदी, लेकिन तन्ने मेरे तै धक्के मार के काढ्या। अरे के कुछ नहीं करया मेरे बाबू ने थारे वास्ते। अपनी जान हथेली पे काढ़ के न्यूकर धर दी थारे आगे। जो कुछ उसके नाम था, सब किमे थारे नाम कर दिया। अर मन्ने के मांग्या था थारे पै तै? कदे कह्या कि मन्ने एक छोटा सा टुकड़ा भी दे दो? हाँ, कहंदी रही मेरी सासू, तेरा हक बणे है, ले आ जाके। लेकिन मैं कदे लेण कोनी गई, सिर्फ इस करके कि वो हक मेरे भाई का है, मेरे चाचा का है। अर मेरा चाचा और मेरा भाई कदे मेरे वास्ते गलत कोनी हो सकता। सारा कसूर मेरा है। हाथ मत जोड़ो इसके आगे, गंदे आदमी। अरे यो तो बिराणा खून था, तू तो म्हारा खुद का खून था। अपणी भाण गैल अर अपणे देवता बरगे ताऊ गैल तन्ने के करा रे गंदे? भाई, मैं लायक तो कोन्या माफी मांगण नै। अरे मन्ने तू अपणे घर तै, इन हाथां तै कुत्ते की ढाल धक्के मार के काढ्या, मेरे ये हाथ कट क्यों ना गए रे? भाई। कट क्यों ना गए? अरे मेरी छोरी, मेरी जिगर का टुकड़ा, मन्ने घर में ना बड़न दी। अपणा दोहता, म्हारे खानदान का बालक, उसका मुंह भी ना देख्या, सब किमे इसकी वजह तै। चाचा। किसे की गलती कोनी, समय की गलती थी या। बस दुख एक बात का है, मेरे सगा भाई ने मेरे पे विश्वास कोनी करया। इन बालकां ती तो के कहूँ मैं? भाई, गलती हो गई। बाबू। मेरा माफ कर दे। कोई बात। बाबू, जो गलती हुई है, मेरे तै हुई है। आप इनने कुछ ना कहो, मन्ने माफ कर दो बाबू। तू माफी का लायक सै के? हैं? के मुंह लेके पैर पकड़े इनके? माणस खाणी, सारा कुणबा न्यारा काढ दिया तन्ने। म्हारा ने बगा के इसने। एक दिन या बात मन्ने अपणे भाई तै अर अपणी छोरी तै कही थी, अक मेरे स्यामी आ मत जाइयो। अर आज या बात थारे तै कहण लाग रहा हूँ दोनुआं तै। जै मेरे घर के नजदीक भी दिख गए ना, काट के दाग दूंगा। बाबू, बाबू। के करणा रे, अपने बालक हैं ये। कोन्या जरूरत मन्ने इसी औलाद की, ना करना। जो एक भाई ने भाई तै दूर करे। चाचा, ना कर इस तरह, अपना ही परिवार सै, हो कित जागा? ना बेटा, जै अपना परिवार होए ना, परिवार ने बांध के राखे, न्यू खंड मंड ना करे। बालक तो गलती करया ही करे, माँ बाप माफ ए करया करे, भुला ले उनने। ना भाई। चाचा, तमने भी तो मेरी गेला गलत करया था ना। अगर तमने मेरे पै तै माफी चाहिए ना, तो बुला लो मेरे भाई ने वापस। नहीं, मैं भी कोई माफी कोनी दूं थारे ते, और ना थारे दोहते का तो मैं मुंह दिखाऊं कदे जिंदगी में। डिम्पल, काजल। कर दे बात। भाई, तेरा इतना बड्डा दिल होगा, तेरे कहे तो माफ कर दूंगा, पर इन्हें बाप का दर्जा नहीं दूंगा। आज पाछा अनाथ सै। कोई बात ना जी, बालकां तै गलती हो जाया करे, कर दो माफ। पायां में पड़ रहे हैं। नाज़ों से तुझे पाला मैंने, कलियों की तरह, फूलों की तरह। बचपन में झुलाया है तुझको, बाहों ने मेरी झूलों की तरह। राम राम जी सारयां नै। तो म्हारी या वेब सीरीज कंप्लीट होगी है भाई। किसा रिस्पॉन्स रहा हमारा, किसने कैसा काम करया, कमेंट करके थम बताओगे। देखो, थोड़ा थारा साथ कम मिलण लाग रहा है, तो उस साथ नै भाई बरकरार रखो। अगर म्हारी किसी की गलती है तो हमें बताओ कि इस एक्टर ने या कमी कर राखी है, इस एक्ट्रेस ने यो कर रखा है, या इस एक्टर की या एक्टिंग अच्छी लगी हमने, तो वो थाम बताओगे ना, और जिबे हम उसने सुधारण की, अच्छा करने की कोशिश करांगे। और अगला ही वेब सीरीज किस टॉपिक पे लेके आवां, या भी कमेंट करके जरूर बताइयो थाम सारे। और भाई किसी के लागी या तो भाई बताने की जरूरत थामी नहीं है भाई, हम तो म्हारी ओड़ तै the best देने की कोशिश करी है सारे कलाकारां ने। आखिरी के सीन में तो भाई सारे के सारे रोण लाग गए थे, तेरी कसम, बड़ा अच्छा सीन करा सबने। बाकी थाम बताइयो थामी ने कैसा लग्या। जय हरियाणा, जय भारत।